नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी। पावर स्टार पवन सिंह जी के होली गीत के पहिल का एल्बम के पोस्टर लॉन्च हो चुकल बा, जोना के नाम है वाइट वाइट लहंगा। जी, वाइट वाइट लहंगा। यह गीत में सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के साथ स्मृति सिन्हा जी बानी लीड रोल में। पावर स्टार पवन सिंह जी अपन आवाज़ दिले बनी, साथ में फीमेल गायिका प्रियंका सिंह के मधुर आवाज़ बा। और यह गाना के सुपरस्टार सुप्रसिद्ध राइटर अजय बच्चन जी लिखले बनी। अजय बच्चन जी के कलम के कोनो लेखनी के जोड़ा नहीं है। पावर स्टार पवन सिंह जी के एक से एक गाना वहाँ के लिखले बनी आ एक से एक बवाल गाना वहाँ के इतना ज़बरदस्त लिखिला कि कोनो ओकर जोड़ा नहीं है। आ यह गाना के सुपरस्टार म्यूजिक डायरेक्टर छोटू रावत जी म्यूजिक दिले बानी। ई गाना के शुभ लाभ फिल्म से रिलीज कल जाई। ई गाना बहुत जल्द रहुआ सब के बीच में वीडियो सहित एकदम धमाका लेके हाजिर होई। और रहुआ सब से आग्रह बा कि गाना जैसे ही आवे एकदम गर्दा गर्दा मचा देवे के बा। ये गाना का पोस्टर इतना बिजोड़ बनल बा, फर्स्ट लुक इतना ज़बरदस्त बा कि गाना कैसन होई अंदाज़ा लगावे को होई। तो ऐसा खबर के साथ रहो लोग के बीच में हम फिर हाजिर होखम। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।